चाचा, है क्या चाचा यहीं? आ दिलीप बेटा, आ बैठ। बागवान, एक कप चाय और ले आइए। जी, अभी लाई। ना चाची, चाय ना लाइए, चाय तो मैं पी गया। अर चाचा, मैं नू आया था, अगर काम निमट गया हो तो झोटा ले जाऊं। दिलीप बेटा, तुझे तो पता ही है, हमारे झोटा तो है नहीं। चाचा, मैं तो अपना झोटा लेण आया था, थारा नी। अरे बेटा, तेरा झोटा म्हारे के लेण आया? चाचा, झोटा अपने आप ना आया, शंकर लेके आया था। अर तन्ने उसे झोटा दे दिया? मन्ने ना दिया उसे झोटा। अरे दिलीप बेटा, जब तन्ने उसे झोटा नी दिया, फेर वो कुकर ले गया? चाची, मैं तो घेर में बैठा था। फेर? शंकर आया, बोला, "झोटा कहाँ बंध रहा?" फिर क्या हुआ? फेर क्या, मन्ने इशारा कर दिया अर वो झोटा खोल कर ले गया सबके सामने। अरे तू कम से कम नू तो पूछ लेता, झोटे का के करे? चाचा, मन्ने तो नू ना पूछा, मुझे लगा तमें कुछ काम होगा। भाई, हमें नहीं पता वो क्या करे, कहाँ रहे। तू म्हारे से पूछे बिना कुछ ना दिया कर उसे। चाचा, मुझे नहीं पता, मुझे तो मेरा झोटा चाहा। बेटा, शंकर आ जाएगा, उसते पूछ के अर तेरे ते बता देंगे। चाची, अब तो मैं जा रहा, बाकी मुझे नहीं पता, मुझे मेरा झोटा चाहा, ना तो मैं उसकी रिपोर्ट करूँगा। इब के पूछेगी तू उसते? उसने पूछने लायक छोड़ा ही क्या? वो तो झोटा बेच के दारू पी गया होगा। अजी तम भी है ना, किसी पे यकीन कर लो, बिना शंकर ते पूछे ना, मैं मान नहीं सकती। के नहीं मान सकती तू? तेरे पूत को सारा गांव जाने, वो कितना सीधा और कितना भिंका है। यो तेरा ही लाड प्यार है जिसने उसे लफंडर बना दिया। अजी तम गुस्सा ना करो, आज आ जाण दो उसे, ना चाय दूं, ना पाणी दूं, ना रोटी दूं, आज मैं देखूंगी उसे। चल ठीक है, मुझे कुछ बैंक का काम है, आके देखूंगा। अरे मिर्ची, अरे ओ मिर्ची, मका रुक भी जा। अरे मिर्गी, इस थैले में क्या ले रहा? मिर्ची, थैले में ना पूछे के ले रहा। हैं? अच्छा रे, फेर तो आज बताणा पड़ेगा इस थैले में क्या है। मिर्ची, जो तन्ने नू बता दिया कि थैले में क्या है, तो सारे के सारे अंडे तेरे। जो तन्ने नू बता दिया कितने अंडे, तो 10 के 10 अंडे तेरे। मिर्गी, समझ में नहीं आया भाई, कुछ अता पता दे। बाहर ते तो धोले धोले और अंदर ते पीले लाल। हैं? अच्छा, इब समझा मैं। समझ गया? समझ गया तो बता। तन्ने गाजर में मूली फंसा रखी। अरे रहण दे तू, तुझे मेरे मूत का नहीं पता, बणा फिरे होशियार। खपा खून। अरे खपा खून, क्यों इतने पसीने में खूनम खून हो रहा? अरे के बताऊं भाई, नाश होया पड़ा। अरे भाई, कई में नाश होया पड़ा? अरे एक मुल्ला ने 60 साल की उम्र में तीसरा ब्याह करा, यहाँ तय नहीं कोई। भाई, घोड़े को ना मिल री घास और गधे पेर ले च्यवनप्राश। भाई, म्हारी तो ईंट टिकेगी, भीतर बड़ना पड़ेगा दिखे। ढब तो ऐसे ही हो रहे भाई। खैर, तम नू बताओ, शंकर ने बुलाया था, वो कहाँ है? शंकर तो खेतों में मिलेगा, घरू तो भी नहीं मिलता वो। और वो भी ना मिला करता वो, ढूंढना पड़े। चलो तो भाई, सो ढूंढवाओ। चलो, चलो, चलो। चलो, चलो। हाँ भाई, कहाँ है वो थारा सरदार? कौन? क्या हो गया? अरे कहाँ है वो चोर, लुटेरा, शंकर, पंकर, कंकर? अजी, हमें नहीं पता। और क्या पता तुम्हें ठन ठन गोपाल? हमें तो कितने दिन तक नहीं मिला वो। फालतू ना बोल ले। वो जो 500 रुपए का सामान ले गया था, वो दे पहले। अजी दे देंगे, हम क्या मर रहे? हैं? जैसे सरदार, ऐसे ही चेल्ले, हैं? अरे भागवान, वहाँ पासबुक भूल गया था, पकड़ा दिए जरा। हाँ जी, अभी ला रही। अरे मका फौजी है के? अरे लाला जी, आओ, आओ, बैठ के चाय पीते हैं। मैं चाय पीन नहीं आया फौजी, मैं तो नू पूछण आया, तन्ने कितना बड़ा बदमाश पैदा कर दिया जो सारे गांव में डांके गेरता फिरे है। अरे लाला जी, क्या हो गया? थारे कौन सा बादाम ले गया वो? बादाम नहीं, बादाम के साथ में मुनक्खा, चावल, दाल, चीनी और भुने हुए चने भी ले गया। तो लाला, नू ही कह देना कि सारी दुकान लूट के ले गया। दुकान नहीं लूटी, मेट्रो रिक्शा में सामान आ रहा था, वो सारा का सारा लूट लिया। उसे पता दुकान पर तो मैं था मैं, और उसे इस बात का पता मैं पिट्टू कम और घसीटू ज्यादा। लाला जी, तुम या बताओ, हम के करें इब? मुझे कुछ नहीं पता, मुझे मेरे माल के पैसे चाह, मेट्रो का भाड़ा भी। हाँ। अरे लाला जी, जिब सामान का देंगे तो भाड़े का भी दे देंगे। देंगे? देने तो पड़ेंगे ही। इब तो मैं जा रहा, अगर मेरे पैसे ना आए तो इब का चौकी थाना हो जाएगा। हाँ। पता नहीं कौन से ऐसे कर्म कर रखे मैंने जो भगवान ने ऐसा छोरा दिया। और मेरी सुन, आज मैं उसे छोड़ूं नहीं, आज मैं उसकी टांगें तोड़ूंगा। तड़के ते लेके सांझ लो, उलाहने खाओ, उलाहने पियो, जिंदगी नरक बना दी इन उलाहनों ने। और तुन्ने कोई होशियारी करी तो तू ही रहेगी इस घर में और तेरा पूत रहेगा। मैं तो लोगों के मुआवजे दिया हूँ। एक, दो, तीन, चार। सही से करो बच्चों। एक, दो, तीन, चार। एक, दो। हे भगवान, क्या होगा इन बच्चों का, इनके भविष्य का? तू ही कुछ चमत्कार कर। हेलो। हेलो, मैं बोल रहा हूँ भाई फौजी सोमपाल। हाँ भाई सोमपाल, ठीक ठाक? सब अच्छे हैं, तुम बताओ, तुम कैसे हो? अरे सब फर्स्ट क्लास, तुम बताओ तुम कैसे हो? अरे फौजी, मैं ये बोल रहा था, अंबिका बेटी आ रही है तुम्हारे गांव में, उसकी तुम्हारे गांव के सरकारी स्कूल में अध्यापिका के पद पर नियुक्ति हुई है। अरे वाह, यह तो बड़ी खुशी की बात है। और एक बात और सुनो, अंबिका बेटी तुम्हारे घर पर ही रहेगी। और क्या कहीं और रहेगी? घर ही रहेगी, घर है उसका यो। अरे तू बेटी की टेंशन ना ले बिल्कुल भी। ठीक है, अब मैं फोन रखता हूँ। अंबिका बेटी जब पहुँच जाए तो मुझे फोन कर देना। ओके। भाई, मन्नै सुण्या कोई स्कूल टीचर यहाँ स्कूल में पढ़ाण आ री। अरे आ जाण दे, वा कौन सा यहाँ दूर धकेल लेगी, 2-4 दिन में भाग जावेगी, तू फिकर ना करे। फिकर आली बात तो है ही, जो यो सरकारी स्कूल चल गया, हम तो बर्बाद हो जाएंगे। म्हारे स्कूल में कौन पढ़ेगा? अरे आज तक कोई मास्टर रुका के यहाँ, जो या मास्टरनी रुक जागी? अरे तू परेशान ना हो, इसे भगाने के बहुत रास्ते हैं। अब तू बेफिकर होकर जा। अर सुन, मंगला को खबर कर दिए, प्रधान जी ने बुलाया। ठीक है भाई। अरे यार, मिर्गी मिर्ची दावत के पैसे भी खत्म हो लिए। अब कहाँ तो होंगी दावत, बता। तम हो, तम भी कुछ जुगाड़ नहीं करते, अब कुछ तो दावत का जुगाड़ करो। चुप मर जा, हो लिया काम खर्चे का। अब बना दूंगा रुपए। सॉरी, सॉरी, आपको लगी तो नहीं? अच्छा, अब भी नू कह रही कहीं लगी तो नहीं? एक तो सारी तोड़ फोड़ दिए। Sorry, sorry. अब ज्यादा सॉरी की देवी मत बने। उस्ताद! अरे उठ, उठा लिया, ये तो मर लिया, मार दिया। उस्ताद, अब क्या होगा? पुलिस बुला लो। ना ना, पुलिस ना बुलाओ। अरे रुक जा, रुक जा, पुलिस ना बुलावे, शांति कर ले, कुछ ले दे के काम निपटा लेंगे। क्यों इसकी जिंदगी खराब करे, इस पे तरस खा ले थोड़ा सा। ले दे का मतलब? मतलब साले ने जीते जी तो इसने कुछ दिया नहीं, मरे पे तो कुछ खा लेने दे। यहाँ खड़ी होके हमारा मुंह क्या देख रही? 10,000 रुपए काढ़, इसे हम अपने आप को देख लेंगे। 10,000 तो है नहीं मेरे पास। फिर कितने? जितने हैं सारे दे रही। दे फटाफट। अब तो पैसे देने में ही फायदा। रुक जा, गिन लेण दे। अरे मर जा। अर जा इनतै, और किसी को बता ना दिए, ना तो जेल में जाना पड़ेगा। सुनगी? जा। चलो रे चलो, मिर्गी मिर्ची, हो गया दावत का काम। हो गया, चलो जल्दी, चलो, चलो, फटाफट चलो। लगाओ धक्का। भैया रोको, रोको। लगाओ धक्का। अरे ये तो जिंदा है। अरे ये तो आ ली, भाग लो, भाग लो, भाग लो। लुटेरो, मैं बताऊंगी तुम्हें। उस्ताद, आ ली वा, भगाओ मोटरसाइकिल। अरे क्या बवाल है यू? अरे छोड़ भाई, प्रधान जी ने बुलाई होगी। चल चल चल। नमस्ते जी। नमस्ते जी, बैठिए। जी, मुझे दिलावर प्रधान जी से मिलना है। हाँ जी, मैं ही दिलावर प्रधान हूँ। प्रधान जी, मेरा नाम अंबिका है और मैं यहाँ सरकारी स्कूल में अध्यापिका के पद पे नियुक्त की गई हूँ। आप मुझे इस बारे में बताइए और मुझे स्कूल दिखाइए। मास्टरनी जी, स्कूल तो वो बहुत बढ़िया, वहाँ किसी को कोई दिक्कत नहीं। प्रधान जी, स्कूल में कितने बच्चे हैं? स्कूल में मेरे हिसाब से पाँच-छह बालक होंगे। पूरे स्कूल में सिर्फ पाँच-छह बच्चे? जी हाँ मास्टरनी जी, अब कौन पढ़ावे सरकारी स्कूल में अपने बच्चों को? सब प्राइवेट में पढ़ावें अब तो। रही बात स्कूल देख आने की, वो आप देख आओ, मेरे पास तो टाइम है नहीं। बड़े अजीब लोग हैं यहाँ के तो, बात करने का तरीका भी नहीं है। खैर। मेरा कच्छा धोळा, इसका काळा। रे, कहाँ मर गए थे तम? बड़ी देर कर दी आने में। हमने तो रास्ते में पेशाब भी ना करा कहीं, अर तम कह रहे देर कर दी। अरे तू छोड़ यार, ले तू पैग बना। अरे रुको, इस सामान को लेकर तम यहीं बैठो, मैं गाम में एक चक्कर मार के उल्टा आ लिया। अरे इब गाम में के लेण जा रहा तू? अरे लेण कुछ नहीं जा रहा, खबर देण जा रहा हूँ। अरे यार, इब किसकी खबर देण जा रहा तू? अरे गाम में चक्कर मार के नू पता लग जा कि शंकर गाम में ही है। फेर माँ रोटी बना के धर दे, फेर मैं भूखा नहीं सोता। ओ भाई, तकड़ा मास्टरमाइंड है तू तो। आगी बात समझ में? मैं नू गया और न्यू आया, समझ गए? बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। तावली आइए। नमस्ते जी। नमस्ते, आप कौन? मैं स्कूल की नई टीचर हूँ, आज ही यहाँ आई हूँ। यहाँ और कौन कौन टीचर है? मैडम जी, टीचर तो यहाँ बहुत आए, पर एक-दो दिन से ज्यादा कोई नहीं रुकता। आओ, बैठ के बात करते हैं। आप यहाँ कब से हो? मैं तो पिछले 12 साल से यहीं हूँ। मैं इस स्कूल को अपना घर और बच्चों को अपना परिवार मानती हूँ। भाई, मैं आपकी हिम्मत की दाद देती हूँ। आप पिछले 12 साल से ये स्कूल चला रहे हो, जबकि यहाँ कोई टीचर भी नहीं है। हिम्मत की दाद मेरी नहीं, उस आदमी की है जो पिछले 6 सालों से यहाँ राशन रख के जाता है। कौन है वो आदमी? देखो जी, मैं उस आदमी को तो नहीं जानती जो यो राशन रख के जा रहा। ये क्या कह रहे हो आप? हाँ मैडम जी, एक आदमी हर महीने राशन लेके आवे और उसका मुंह ना चद्दर से ढका रहवे और चुपचाप राशन रख के चला जावे। अच्छा, अब की बार वो जब भी आए, मुझे जरूर बताना। ठीक है मैडम जी। अच्छा, अब मैं चलती हूँ। ठीक है। हैं? अरे, ये तो वही कार वाली दिखे है। ये तो वही लुटेरा है। सुनो। पहचान की दिखे है। तुम तो वही हो ना जो उन ठग लुटेरों के साथ थे? बोलो, बोलो। के बोलूं? एक तो मेरे यार का एक्सीडेंट कर दिया, ऊपर तै हमें भाषण दे रही। चल अपना काम कर। गांव के लोग ऐसे ही होते हैं क्या? अरे गांव के आदमी कैसे भी हों, पर शहर वालों तै फेर भी ठीक है। कहीं ये पागल तो नहीं है? मुझे तो ऐसे ही लगता है। ओके, तुम ये बताओ, फौजी राजकुमार का घर कहाँ है? हैं? ये म्हारे घर का पता क्यों पूछ रही? कुछ तो बात है। क्यों, के काम है उनते? मैं कौन सा तुम्हारी शिकायत करने जा रही हूँ, मैं तो उनसे मिलने के लिए जा रही हूँ। या मेरा दिन में ही बना रही। यू घरू जाके पिताजी तै सारी बतावैगी। अरे, किस सोच में पड़ गए? इसे गलत रास्ता बता देता हूँ, फिरेगी गांव में धक्के खाती। बताओ। देख, वो है, दिख रहा ना, वो है सामने, ठीक है? Okay, thank you. चल ठीक है, हो रही ओके। अरे यार, मुझे नू लगे मन्ने हड़काई गादड़ी की पूंछ पे पां धर दिया दिखे। शंकर, ऐसा क्या हो गया भाई? अरे, जिसकी वजह से हम यो सब खा पी रहे ना, वा मुझे मेरी गली के कोने पे मिली थी। अरे हाँ। तेरी जान कसम। फिर? अरे, पिताजी का पता पूछ रही थी, नू कह रही थी, फौजी राजकुमार का घर कहाँ है? हैं? मैं समझ गया, या हमारी पोल खोल के पिताजी को बतावेगी। फिर तन्ने के करा भाई? मैंने पूछा, अक उनका पता क्यों पूछ रही? तो उनने के कहा फिर? नू बोली, शिकायत तो करण नहीं जा रही, रहण जाऊं उनके, म्हारा ही बना रही। हैं? फेर के होया? फेर? फेर के होता, मैं भी रामपाल वाला ही घर बता आया। उसके बाद के होया? उसके बाद बूद का मुझे कुछ नहीं पता, मैं तो सूधा थारे धोरे ही आ लिया। भाई, उसे थारे घर तक पहुंचाने वाला गाम का कोई तकड़ा ही जासूस है। ऐसा कौन है जो हमें गाम में तै काढ़ने की सोच रहा? मिर्ची, मेरी समझ में आ गई। कौन है भाई? बता फिर, ऐसा कौन है जिसकी तोते जैसी जुबान है, कुत्ते जैसे कान है? ऐसा तो भाई लाला ही है। लाला, ये दुश्मनी तुझे बहुत महंगी पड़ेगी। लाला को राशन लूटे पे भी सबर नहीं आया। अब उसकी इज्जत तार के उसका मुंह काला करेंगे। लाला का मुंह काला मिर्गी करेगा। पराए के चप्पल की माला गधे पे घुमाऊंगा। अरे भाई, बैठा के लाला को गधे पे, उसके नीचे लगा दो पटाखा, लाला तो बच जाएगा ही, बच जाएंगे गांव के कुत्ते भी। लाला, भले ही दिवाली तन्ने 70 खाई हो, पर पटाखे हमने ज्यादा फोड़ रखे। अर सुन लाला, आज जो तेरा दिवाला निकलेगा, उसकी तन्ने तो क्या, तेरे पितरों ने भी नहीं सोची होगी। भाई, ये मेरे पे बर्दाश्त नहीं हो रही। इब मुझे लाला ही दिख रहा। मुझे लाला के साथ साथ वाणी भी दिख रही। इन लौंडियों ते जितनी दूर रहेगा ना, उतनी लंबी जिंदगी जीवेगा। सुनेगी तुझे? चल अब लाला के घरू चल रहे। चलो भाई। नमस्ते अंकल जी। नमस्ते बेटा। अंकल जी, राजकुमार फौजी का घर कौन सा है? बेटे, राजकुमार फौजी तो मैं ही हूँ। बताओ, क्या काम था? अंकल, मैं सोमपाल फौजी की लड़की हूँ, मैं मेरठ से आई हूँ। अच्छा अच्छा, अंबिका। हाँ हाँ, सोमपाल का फोन आया था, उसने बताया था। पर बेटा, तू परेशान क्यों लग रही? अंकल, मुझे एक लड़के ने गलत एड्रेस बता दिया था, पूरे गांव का चक्कर काट के आई हूँ। अच्छा बेटा, अब तो मैं मिल गया, चल तू घर चल अब। ठीक है अंकल जी। सॉरी जी, सॉरी, मन्ने तन्ने देखा नहीं। हाँ? देख रे, वो कहाँ ले जरा, देख, देख के ला। जी, माफ कर दो, गलती होगी। अरे, किससे बात कर रहा? भाई, मैं इन तै टकरा गया था। अरे, किससे बात कर रहा? लकड़ी ते अक कपड़े ते? अरे, मेरा नशा हो गया दिख के, लकड़ी को लड़की समझ गया। या तो लकड़ी है। अरे, अब आओगे, वहीं दिन काटोगे? अरे उस्ताद, आ लिए, आ लिए। अरे, वहीं ड्रामा करो जाओगे क्या? जाओ जल्दी, लाला को देख के आओ। जा रे, जा रे। सॉरी जी, माफ कर दियो। वाणी बेटे, जा बाहर का गेट बंद कर आ। जा री, सारे काम मुझे बताए जा। देख, लाला कितना होशियार है। वहाँ लाला सूट लकड़ी पे टांग रखा और यहाँ लाला ने सूट गेट पे टांग रखा। हटा जा। कमीने, तू रुक, अंदर से डंडा लाऊं। अरे भाग रे मिर्ची, न पिटेंगे यहाँ। कहाँ चले गए? मैं तो जाके सोऊं, बाहर तो शराबी घूम रहे। अरे सुसरे, कहाँ रह गए? ऐसा क्या कहीं लाला के रोटी वोटी खान लगे क्या? मैं ही देखूंगा चल के सुसरों को। सोगी दिखे। ले भाई। लाला, लाला, बाहर लिकड़, शंकर अपना हिसाब करने आ लिया। कोई आया दिखे, लक्ष्मी देण आया हो कोई। कोई कुछ लेना तो सकता नहीं। चल के देखो भाई। लक्ष्मी आगी दिखे, लक्ष्मी राज चल रहा। लाला, ओ लाला। शंकर है यो तो, इस टाइम इसका कुछ भरोसा नहीं, कुछ भी कर सके यो तो। बाहर लिकड़, मैं तेरी पूरी जिंदगी का खत्ता क्लियर करना आया। यो लक्ष्मी राज नहीं, यो तो दैत्य राज है। इससे बचने का एक ही रास्ता है। वाणी, तू भीतर जा, उधर लाला को बाहर भेज। मैं वाणी नहीं हूँ, वाणी की मौसी हूँ। लाला जी तो बाहर गए हैं, घर पे नहीं है। अच्छा मौसी, ठीक है। कोई काम हो तो मुझे बता दो। ना मौसी, कोई काम नहीं, पर तू मेरे ते घूंघट क्यों कर रही? हैं, फंस गया दिखूं, इब के करूं? अरे बता मौसी, मौसी जी। क्यों बताऊं मैं तुझे? क्या पता तू झूठ बोलता हो। शराब तो ना हो पी रखी, शराबी कहीं का। कोई बात नहीं मौसी, गलती तै आ गया, तम अपना दरवाजा बंद कर लो, कोई आवे तो खोलियो ना। आई मुस्सी मासी कहीं की। हैं, मुझे किसी ने देखा तो नहीं, बच गई जान। हैं, ऐसे तो पता नहीं मैं कितने देखूं। आया चल के टपोरी, शंकर पंकर कंकर कहीं का। मुझे लगे मैं किसी और के घर में घुस गया दिखूं। चल शंकर, भाग ले यहाँ ते। और ही कहीं कुछ अपना सोने का जुगाड़ दे। अरे भाई, रात तो गाम में चोर थे, और जो मुझे कोई सा मिल जाता, मुंडी सी मरोड़ देता। हाँ। नमस्ते अंकल जी, नमस्ते आंटी जी। अरे नमस्ते बेटा, तू इतनी बखती कहाँ घूमी आई? आंटी, आज स्कूल में मेरा पहला दिन है और मेरी जिंदगी का भी पहला दिन है। आज मैं अध्यापिका के पद पर ड्यूटी करूंगी, इसलिए मैं मंदिर गई थी। सदा खुश रहो बेटी, तेरे संस्कार बहुत अच्छे हैं और तेरी सोच भी। आप मुझे आशीर्वाद दो, आप भी तो मेरे माता पिता जैसे ही हो। ना बेटी ना, हम गांव वाले लड़कियों से पैर नहीं छुआते, वो तो हमारे लिए देवियां होती है। अंकल जी, आपकी सोच बहुत अच्छी है। और पता है आपको, रात गांव में चोर घुस गए थे और एक चोर तो छत पे भी था। बेटी, यो के कह रही तू? बेटी, गांव के आवारा लड़के हैं, शराब पी के चोरी करते फिरे हैं। बेटी, तू ज्यादा ना सोचे और तू स्कूल जा, और कोई कुछ कवे तो तेरे अंकल धोरे फोन कर लिए। ठीक है आंटी जी। ठीक है आंटी जी, मैं स्कूल जा रही हूँ। ठीक है बेटा। भगवान, म्हारे शंकर के भाग्य में भी ऐसी छोरी होणी चाहिए। अंबिका जैसी? हाँ जी, तम नी चाहते क्या? जो वो हामी भर ले ना, तो ऐसी छोरी देख के ब्याह करवाऊंगी उसका। अरे तू नशे में है क्या? जुकर कोई शराबी नशे में चांद ने पकड़ने की कोशिश करे, ऐसे सपने ना देखे जो सोचने में अच्छे लगे पर कभी सच नहीं होते। क्यों जी, अंबिका में कमी क्या है? अरे कम बुद्धि की, कमी अंबिका में नहीं, तेरे सपूत में है। वा छोरी तो हजारों लाखों में एक है, पर तेरे पूत ते हरामी और निकम्मा पूरी दुनिया में नहीं। आज के बाद मेरे ते उसकी ब्याह की बात ना कर दिए। भगवान से उसके सुधरने की प्रार्थना कर। और इब मैं जाऊं दिलीप के झोटे का हिसाब करण। यू भी टेम पे कदी उठता ही नहीं। शंकर, ओ शंकर, अरे खड़ा हो जा, सूरज सिर पे आ लिया। अरे उठ तो रहा हूँ। के बात शंकर, रात ज्यादा पी ली थी के? अरे पी पाई कुछ ना, रात बहू ने गेट ना खोला। अरे यार, इसका ब्याह भी हो लिया, किसी को पता भी नहीं चला। अरे, मेरा तो ब्याह भी नहीं हुआ। और फिर वो कौन थी कमरे में? कहीं ऐसा तो नहीं घर वाले मेरे नाम की मोल की बहू ले आए हों। चल, चल के देखूं। भैया, मैं भी स्कूल में पढ़ना चाहूँ। भाई, म्हारा बहुत ना है पढ़ाण का, पढ़ाणे तै के तू मास्टर बन जागा? भैया, मैं सरकारी स्कूल में पढ़ लूँगा। सरकारी स्कूल में ना पढ़ाई होती, ना कोई मास्टर पढ़ाता और ना कोई टिकता। आप झूठ बोल के बच्चों का भविष्य क्यों खराब कर रहे हो? सरकार हर बच्चे को निशुल्क शिक्षा दे रही है। तम कौन हो जी? मैं स्कूल की नई अध्यापिका हूँ। तम कितने दिनों में जाओगी? क्या मतलब? छह बार स्कूल में दाखिला करा लिया। 6 साल में कई मास्टर आए, कई चले गए। अजी स्कूल में कोई मास्टर रुकता ही नहीं। अब बताओ, बिना मास्टर के बच्चों को कौन पढ़ावे? मैं पढ़ाऊंगी आपके बच्चों को। मैडम, पहले यहाँ रुक के दिखाओ, हम भी देखां तम यहाँ कितने दिन टिकोगी। जो मास्टर यहाँ आवे, वो पहले दिन भाषण देवे ही देवे, फेर वे किस खूंट जा, पता ही नहीं चलता। बस आपको जो करना है करो। माँ, अरे माँ। के हो गया? अरे कुछ खाणे को धरा के, भूख लग रही बहुत जोर की। हाँ धरा, ना तेरे आणे का पता, ना तेरे जाणे का पता। तू कहाँ रहवे सारा सारा दिन? रात कहाँ था? बैठ, लाऊं मैं। आया तो रात में यहीं था। चल, बाद में देखेंगे। अरे, तू उंगे क्या देख रहा? कुछ नहीं माँ, रात तै सोया नहीं, सोने की सोच रहा हूँ। ले, दूध पी ले, गुड़ खा ले। ला। मैडम जी, क्या हुआ? आप किस गहरी सोच में हो? रोशनी, इन गांव के बच्चों का भविष्य क्या होगा, बस यही सोच रही हूँ। मैडम जी, गांव के बच्चों की और गांव वालों की कोई गलती नहीं है। यहाँ कोई टीचर आज तक रुका ही नहीं। लेकिन रोशनी, यहाँ कोई टीचर रुकता क्यों नहीं? ये तो मुझे नहीं पता, पर जब से दिवाकर ने प्राइवेट स्कूल खोला है ना, जब से कोई टीचर नहीं रुकता। ये दिवाकर कौन है? मैडम जी, दिवाकर ग्राम प्रधान का भाई है, जो एक प्राइवेट स्कूल चलाता है। लेकिन दिवाकर का स्कूल तो प्राइवेट है, फिर उसे सरकारी टीचर से क्या मतलब? मैंने सुना है दिवाकर अपना स्कूल चलाने के लिए सरकारी टीचर को रुकने नहीं देता। लेकिन दिवाकर किसी टीचर को रुकने क्यों नहीं देता? भाई, सरकारी टीचर से उसे क्या नुकसान है? अरे मैडम, उसे ऐसा लगे सरकारी स्कूल में टीचर रुकने से उसका स्कूल बंद हो जाएगा। जो बच्चे प्राइवेट स्कूल में शिक्षा प्राप्त करने में असमर्थ हैं, सरकार उन प्रत्येक बच्चों को निशुल्क शिक्षा प्रदान करने में जोर दे रही है। बच्चे चाहे प्राइवेट स्कूल में पढ़ें या सरकारी में पढ़ें, लेकिन उन्हें शिक्षा जरूर मिलनी चाहिए। पर मैडम जी, कुछ लोगों ने शिक्षा को धंधा बना रखा है। शिक्षा पाना प्रत्येक बच्चे का अधिकार है, फिर चाहे वो अमीर हो या गरीब। जो लोग अपनी जेब भरने के लिए शिक्षा देने का नाटक करते हैं ना, उन्हें एक दिन पछताना पड़ता है। पर मैडम जी, हम क्या कर सकें, आप ही बताओ। रोशनी, चाहे कुछ भी हो जाए, मैं गांव के हर बच्चे को स्कूल लेके आऊंगी और बेहतर शिक्षा दूंगी, पर इसमें मुझे तुम्हारा साथ चाहिए। मैडम जी, मैं आपके साथ हूँ, बताओ क्या करना है? रोशनी, हम घर घर जाके बच्चों से और उनके माता पिता से शिक्षा के बारे में बात करेंगे। ठीक है मैडम जी। हैं? कपड़े भी पड़े, बैग भी धरा, मामला क्या है? बेटे घर वाले मोल की बहू ले आए। चल, चल के पूछता हूँ। माँ, माँ, अरे माँ, कहाँ है तू? क्यों रुक्के दे रखे? क्या हो गया? अरे तम मेरे नाम की मोल की बहू ले आए? बहू दुआऊं तुझे, पिताजी? निठल्ले। भाग शंकर, भाग। मैं दुआऊं तुझे बन्नो, निकम्मे निठल्ले। बच गई जान। ओ या, या, हेलो, हेलो, आप कौन? अरे मैं शंकर, पर तू कौन? My name is John, Doctor John. अरे मैं जल्दी में हूँ, बाद में बात करूंगा तेरे से। Okay, bye bye, bye bye. ओ या, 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 ओके, ओके। अरे यार, पता नहीं मिर्गी मिर्ची कहाँ होंगे, उन्हें जाके मोल की बहू की बात बतानी। आज तो घणी गर्मी हो रही। अरे यार, टाइम घणा कर दिया, सिर पाटा जा रहा। मिलेगा, मिलेगा, पानी किधर मिलेगा? या, या। अरे कोई आ रहा। अरे कोई अजनबी सा लगे, म्हारे गांव का तो नहीं। मिर्ची, यही तो राज की बात है कि आज तक किसी ने हमें दारू पीता नहीं देखा। हेलो, आप कौन? My name is John. मेरा नाम मिर्ची, इसका नाम मिर्गी। Doctor John. Doctor जी, म्हारे सिर में दर्द है और हम सिर में दर्दी ना करते, तम बताओ। मैं तुम्हारे सर का दर्द दूर कर सकता हूँ। डॉक्टर जी, म्हारे सर का दर्द थम बढ़ा रहे, म्हारे सर में पहले टल्ले बजे पड़े, तम जाओ यहाँ तै। ओके, ओके, ये बताओ, ये रास्ता किधर जाता है? डॉक्टर जी, जब से हम पैदा हुए हैं, जब से वो रास्ता यहीं का यहीं है। अब तम जाओ। ओके, ओके, ये बताओ, पानी किधर मिलेगा? पानी घड़े में मिलेगा, इब तम जाओ। ओके, मुझे प्यास लगी है, ये बताओ, घड़ा कहाँ है? यार, यू तो म्हारे सिर हो गया। अरे तो चुप हो, सिर का दर्द और बढ़ता जा रहा। डॉक्टर जी, घड़ा है घर में, अब तम जाओ। ओके, घर कहाँ है? आप गुस्सा तो नहीं हो रहे हैं ना? अरे हम गुस्सा नहीं हो रहे, तू गांव में जा और पानी पी। ओके, ओके, गांव कहाँ है? हैं? मेरे सिर के हो लिए भंडे और इंजन हो लिया गरम। नहीं भाई, डॉक्टर जी को प्यास लग रही, पहले इन्हें पानी तक पहुंचाओगे। गांव। क्या? हाँ, गांव कहाँ है? गांव है तहसील में। ओके, ओके, तहसील कहाँ है? तहसील है जिले में। ओके, ओके, जिला कहाँ है? जिला है राज्य में। ओके, ओके, राज्य कहाँ है? राज्य हमारा भारत में। ओहो, ओके, ओके, भारत कहाँ है? भारत है धरती पे। ओके, ओके, धरती कहाँ है? धरती है पानी में। ओके, ओके, पानी कहाँ है? पानी है घड़े में। हाँ, हाँ। डॉक्टर, इब जा, पानी पी और अपनी प्यास बुझा और जी ले अपनी जिंदगी। बच गई जान। लगता है इन्होंने मेरा बेवकूफ बनाया है, लेकिन मैं तो इंटेलिजेंट हूँ। मैं तो इंटेलिजेंट हूँ। आ जाओ लाला जी, आ जाओ, बैठो। अरे भाई विकास, मैं 2000 रुपए दे देता, बहुत दिन हो गए, बहुत जरूरत सी है। लाला जी, काम देख रहा हूँ, काम मिलते ही पैसे दे दूंगा। हाँ ठीक है भाई, हाँ अच्छा। नमस्ते अंकल। नमस्ते, नमस्ते। भैया, मैंने आपको पहले भी समझाया था और मैं आज भी आई हूँ। बच्चों को स्कूल भेजो और शिक्षित करो। हाँ, हाँ, बात तो ठीक कह रही भाई। अच्छा जी, हम चलें, हमें और भी घर जाना। मैडम जी, सुनो तो सही, नू कहूँ था, दुकान तै सामान ले ले करो। हाँ। ठीक है जी। रोशनी, मुझे लगता है कल इस घर से भी बच्चे आएंगे। हाँ, हाँ, मैडम जी। रै, या नई तितली कौन है? भाई, या स्कूल की नई मास्टरनी है। नमस्ते आंटी। आंटी, आप भी अपने बच्चों को स्कूल भेजा करो। ठीक है। ये यहाँ क्या कर रही? या घर घर जाके बच्चों को सरकारी स्कूल में पढ़ाने को कह रही। अच्छा, या बात है। या बात तो दिलावर भाई को बतानी पड़ेगी। चल। बच्चों, कल से सभी को स्कूल आना है। जो भी स्कूल आएगा, सबको टॉफी मिलेगी। मास्टरनी बहुत बढ़िया भाई, गाम में बहुत कोशिश करती फिर रही कि गाम के सब बच्चे पढ़ लें। हाँ, हैं? लाला जी, हम तो पढ़े नहीं, म्हारे बच्चे भी अनपढ़ रह गए। भाई, बच्चे तो जिब पढ़ेंगे जिब बच्चों को स्कूल भेजोगे। हाँ। अजी, स्कूल तो भेज दे, फिर ये मास्टर ही भाग जाए स्कूल तै। हाँ, या बात तो ठीक है, पर जिब मास्टरनी कोशिश कर रही, हमें भी कोशिश करनी चाहिए, ताकि हमारे बच्चों को भी शिक्षा मिले। हाँ। सही कह रहे लाला जी, बच्चे तो म्हारे ही है, हमें भी कोशिश करनी चाहिए। लाला जी, एक 502 का बंडल दिए। हेलो, हेलो, आप कौन? My name is John, Doctor John, आप कौन? यार, यू तो दिमाग चाटेगा। यार, यू कहाँ तै टपक गया? भाई, पहले तू एक बात बता, तू धरती का जीव है या आसमान का जंतु? और मेरा नाम है लाला करोनीमल। Oh, wow, nice name, nice name, nice name. हो, ही, ही। लाला जी, मुझे एक इंसानी साबुन चाहिए, इंसानी साबुन। इंसानी साबुन? ओ। जिससे कलयुगी इंसान नहाते हैं। ओफो। लाला, पहला बंडल दे, हम चलें। अरे ले लिए बंडल भी, पहले इस जंतु को तो देख लेन दे। अरे लाला, पहले हमें बंडल दे दे। अरे ले लिए बंडल भी, के भगदड़ मच रही, पहले इस जीव को तो देख लेन दे। लाला जी, आप कहीं से नहाते हो? मैं तो पानी तै नहाऊं, पानी तै। अरे लाला, पहले हमें बंडल दे दे। पहले तो बंडल पकड़, बंडल। अरे ले, तू भी इंसानी साबुन पकड़ या। Okay, okay, thank you, thank you Lala ji. हाँ विचित्र जीव, निकल जा बस, इब जा। अरे रुको, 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 रुको। अरे कहाँ आंधी तूफान हुए फिरो तम? थारा कुछ अता पता है नहीं? उस्ताद, बापू का बुखार हो रहा था। अरे आंधी तूफान हो रहे जौ उनकी वजह से। पता नहीं यार कहाँ तै आया ये डॉक्टर, दिमाग चाट के धर रखा। अरे छोड़ो, अब नू बताओ ताऊ की के हाल है? इब तो ठीक है बापू। अरे यार, घर वालों ने एक काम कर दिया और मुझे बताया भी नहीं। ऐसा क्या कर दिया भाई? अरे यार, वे मेरी खातर मोल की बहू ले आए। हैं? मोल की बहू? हाँ यार। उस्ताद, तम इसी लायक हो के? या तो घणी बेइज्जती कर दी घर वालों ने। अब तम मेरी बात ध्यान ते सुनो। हाँ उस्ताद। वा जो घर वाले मोल की बहू लाए, उसकी पूरी जन्म कुंडली मुझे सांझ लो चाह। उस्ताद, बहू के पूरे खानदान की जन्म कुंडली दे देंगे। ले, ये लो रुपए। हाँ, रुपए। मुझे स्कूल में राशन गेरने जाना, तम संभाल लियो, उसके बाद बैठ के खावे पीवेंगे। अर या दावत मेरी ओड़ ते है, ठीक है? अब तम इस काम को देखो कैसे करोगे। ठीक है उस्ताद। ठीक है, ठीक है। जी, आज खाणे में के बणाऊं? तोरी बणा ले। क्या सोच रहे तुम? बता सांवरा, सवेरे मोल की बहू को कह्या था? जब तम उसका ब्याह नहीं करोगे, तो वो के करेगा? बहू तो चाह उसे भी। आंटी, किसको चाहिए बहू? अंबिका बेटी, कहाँ रह गई थी, बड़ी देर से आई? अंकल, स्कूल की छुट्टी के बाद घर घर बच्चों को पढ़ाने का निवेदन करके आई, इसलिए देर हो गई। बेटी, यो काम तो तू बहुत बढ़िया कर रही, अपने लिए नहीं कर रही, बच्चों के लिए कर रही, और भगवान तुझे हमेशा खुश रखे। बेटी, अगर तुझे कहीं भी मेरी जरूरत हो ना, तो बेझिझक कह दिए। हाँ अंबिका बेटी, हम तेरे साथ हैं। ठीक है अंकल, आप दोनों भी मेरे मम्मी पापा जैसे ही हो। अगर कोई बात होगी तो मैं जरूर बताऊंगी। बेटी, यो घर भी तेरा ही है और हम भी तेरे ही है। अच्छा बेटी, इब तो आराम कर ले। आंटी, आराम तो मैं कर लूंगी, पहले आप मुझे ये बताओ, किसकी बहू की बात कर रहे थे आप? मेरे बेटे शंकर की। शंकर कहाँ है और क्या करता है? होगा कहीं लफंडरगिरी में, काम का ना काज का और दुश्मन अनाज का। मैं समझी नहीं अंकल जी। निठल्ला वो, निकम्मा वो, शराबी वो, चोर वो, दुनिया भर के सारे ऐब हैं उसमें। देखो जी, तम तो उसके पीछे पड़े रहो, हर किसी ने नौकरी नहीं मिलती। आदमी चाहवे तो क्या नहीं कर सकता। अजी, पढ़ाई भी हर किसी की समझ में नहीं आती। अरे, तेरे ही इस लाड प्यार से तो वो लफंडर बना। अजी, तम उससे कदी प्यार ते बात करो के? हमेशा ही उस पे लठ लेके चढ़े रहो। हाँ, मन्ने तो गोली मार दी उसके। ऐसी औलाद से तो बेल होता चोखा आदमी। खबरदार, और एक शब्द नहीं। तुम्हें नहीं है औलाद की जरूरत। मेरा बेटा है वो, मैं माँ हूँ उसकी। ऐसा कैसा है शंकर? आज से स्कूल में बच्चों की संख्या बढ़नी शुरू हो गई है। मैडम जी, आज वो अजनबी आदमी राशन रखने भी आएगा स्कूल में। अच्छा, किस टाइम आता है वो? जब सब सो जाते हैं, तब आता है वो। ठीक है रोशनी, मैं शाम को स्कूल आऊंगी और उसको छिप कर देखूंगी। ठीक है मैडम जी। अलख निरंजन। भिक्षाम देहि। अलख निरंजन। भिक्षाम देहि। प्रणाम बाबा जी। कल्याण अस्तु। आयुष्मान भव। बाबा, घर के मालिक घेर में गए हैं। यार, यू तो वही कार वाली है। क्या कह रहे हो बाबा? जब घर के मालिक यहाँ नहीं हैं, तो तुम कौन हो बालिके? बाबा, मैं तो सरकारी टीचर हूँ। राजकुमार अंकल और मेरे पापा अच्छे दोस्त हैं, इसलिए यहाँ रहती हूँ। बाबा, मैं मेरठ शहर में पैदा हुई हूँ। हम परिवार में तीन लोग हैं, मैं, मम्मी और पापा। बेटी, इन बाबाओं के मुंह नहीं लगे करते, ये चोर लुटेरे दिखे हैं। माई, तुम हमें गुस्सा मत दिलाओ। शांत महाराज, शांत। बाबा जी, मैं तमें नहीं कह रही, तम तो साधु हो। बताओ बाबा जी, क्या लोगे भिक्षा में? जो तुम्हारी इच्छा। आप रुको बाबा जी, मैं भिक्षा लाती हूँ। चल बेटी, अंदर चल, आधे से ज्यादा ढोंगी हुए हैं ये बाबा। दिखे ढोंगी थे वे बाबा तो। बज, बज, बज। कौन? My name is John, John, John. या, या, हाँ, हाँ, हो, हो, वाओ, वाओ, होए, होए। अरे भाई, ये जॉन के कर रहा? पता नहीं भाई, इसते ही पूछांगे। और आज तो हम इसकी पिछाण में भी ना आवे। हलक में मंजन। या, या। अरे बाबा, I like it, I like it. बाबा, बाबा, प्रणाम बाबा। My name is John, Doctor John. How are you? आप कौन? मेरा नाम है हलचल नाथ। और मेरा नाम है चलट नाथ। Oh, wow, nice name, nice name. Doctor जी, आप बछड़े को क्यों नुहा रे? No, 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 no. No, no, बाबा जी, मैं बछड़े को नहीं नहला रहा हूँ। तो डॉक्टर जी, क्या कर रहे थम? मैं बछड़े को खाद पानी दे रहा हूँ, कुछ दिनों में ये ऊंट बन जाएगा। हैं? हाँ। मुझे तो लगा डॉक्टर ना पागल है। अच्छा डॉक्टर जॉन, ये बताओ, चिड़िया किस कारण उड़े है? चिड़िया कीड़े खाती है, इसलिए चिड़िया उड़ती है। तुम भी कीड़े खाओ, तुम भी उड़ोगे, फुरफुर उड़ोगे, फुरफुर उड़ोगे। छी। My name is John, Doctor John, my name is John, Doctor John. You साला पक्का ही पागल है। चल निकल ले। रुको, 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 कोई रुकता ही नहीं, कोई सुनता ही नहीं। मैं तो इंटेलिजेंट हूँ, I am a John, Doctor John, दुनिया के सबसे महान साइंटिस्ट, डॉक्टर जॉन। मंगला, तुझे याद है भाई ने क्या कहा था? आज रात को जब सारा गाम सो जागा, तो तम्हें स्कूल में जाके तेल छिड़क के आग लगा देनी और दीवार पे लिख दियो, जैसे स्कूल जलाया गया, बच्चे और मास्टर भी जलाए जाएंगे। आप टेंशन ना लो भाई, काम हो जाएगा। सुन, मुकरा को भी ले जाइए। ठीक है भाई। लो जी, दूध पी लो। आंटी जी, मैं स्कूल में किसी काम से जा रही हूँ, थोड़ा टाइम लग जाएगा। ना बेटी, रात बहुत हो रही, मैं चलूँ तेरी साथ। अंकल, आप परेशान मत हो, मैं गांव में ही तो जा रही, गांव से बाहर नहीं, मैं अपने आप चली जाऊंगी। बेटी, गैर टाइम हो रहा। आंटी जी, अगर कोई प्रॉब्लम होगी तो मैं अंकल जी को फोन कर दूंगी। ठीक है बेटी, जैसे तुझे ठीक लगे। राम राम ताई। राम राम बेटा, राम राम। ताई, माँ कह रही थी आपने बुलाया। ठीक है बेटी, चली जाइए। अंदर मेज पे शंकर की फोटो धरी, वो ला दे। ठीक है आंटी। अच्छा, तो ये है शंकर। ये तो कहीं देखा हुआ सा लग रहा है। अंबिका बेटी, तू जा, जब तुझे कोई काम है। ठीक है आंटी। अमन बेटा, ले इसे जड़वा लाइए। ठीक है ताई। रोशनी, तुम तो कह रही थी एक आदमी आएगा, पर ये तो दो हैं। मैडम जी, हर बार तो एक ही आता था, अभी तुम चुप रहो। अरे, ये तो पेट्रोल छिड़क रहा है। अरे, तुम ये क्या कर रहे हो? ओ हेलो, यहाँ तेल क्यों छिड़क रहे हो? अरे, ये तो मंगला और मुगरा है। तू कौन है जो हमें रोक रही? मैं इसी स्कूल की टीचर हूँ। अच्छा, तो स्कूल के साथ साथ तुझे भी जलाऊंगे आज। मैडम जी, आप एक काम करो, आप घर चले जाओ। कमीने, तू जलाएगा स्कूल। तेरी इतनी हिम्मत, तन्ने मुझे थप्पड़ मारा? ओ मुगरा, आज डाल इसके ऊपर भी तेल, आज इसे भी जलावेंगे। दिवाकर भाई का सारा सिरदर्द ही खत्म कर देंगे आज। मैं तुम्हारे हाथ जोड़ती हूँ, तुम इन्हें छोड़ दो। रोशनी, तू म्हारे बीच में ना बड़े, जा अपना काम कर ले, ना तो तू भी मरेगी जल के आज। अरे डालता क्यों नहीं, डाल जल्दी। मैडम, ये तो वही है जो राशन लाता है। अबे, यो तो पहले मुंह छुपाए फिर रहा, नामर्द कहीं का। तम दो दो आदमी एक औरत पे मर्दानगी दिखा रहे। मुझे लगे आज तक तमें कोई मर्द फंसा ही नहीं दिखे। पर कोई ना, आज मैं तुम्हें मर्दानगी दिखाऊंगा। अरे, ये तो शंकर है। अंकल शंकर को बुरा बताते हैं, लेकिन ये तो दिल का बहुत अच्छा है। अरे उस्ताद, कहाँ रह गए थे? घणा टाइम कर दिया। अरे कहीं ना रह गया था। खोली सै। उस्ताद, ठेके बंद हो गए थे, एक ही बोतल मिली। अरे तू वो छोड़, पहले नू बता, वो कौन है मोल की बहू? उस्ताद, वा मोल की बहू ना है। अरे मोल की बहू नहीं तो फिर कौन सी बहू है? भाई, वा किसी की बहू ना है। के मतलब? वा बहू नहीं, मास्टरनी है, तेरे पिताजी की दोस्त की लड़की। शहर से म्हारे गांव के स्कूल में पढ़ाण खातर आई है, जो थारे घर में रह रही है। तुम तो वही ढोंगी बाबा हो ना, जो उस दिन घर पे आए थे? तुमको शर्म नहीं आती? तुम जैसे लोग ही साधु संतों के चोले को झूठा करते हो, जिससे पूरा धर्म भ्रष्ट होता जा रहा है। कभी भी आज के बाद किसी साधु का चोला मत पहनना। अरे यार, इसने तो सुन लिया दिखे, या तो आज जाके घरू बताओगी, मारे गए आज तो। ढेर टाइम हो गया, अंबिका इब लो नहीं आई। एक बार तम ही चले जाते स्कूल तक। बेटी, बहुत टाइम लग गया। बेटी, चल तू रोटी खा ले। ये पेट्रोल की दुर्गंध कहाँ तै आ रही? मुझसे आ रही है आंटी जी। तन्ने के करा पेट्रोल का? अंकल जी, कुछ आदमी स्कूल को तेल छिड़क कर जलाना चाहते थे और मुझे भी। बेटी, यो क्या कह रही तू? अंकल जी, मैं बिल्कुल ठीक कह रही। उनमें से एक आदमी का नाम मंगला और दूसरे का मुंगरा था। मंगला और मुंगरा, ये तो दिवाकर के आदमी हैं। दिवाकर की इतनी हिम्मत, उसने इतना घटिया काम करा। बेटी, तू उन दो आदमियों से बची कैसे? आंटी जी, वो तो मुझे और स्कूल को आग लगाने वाले थे, तभी एक फरिश्ता आ गया। फरिश्ता? हाँ अंकल जी, फरिश्ता। उसने अकेले ही उन दोनों की जमकर पिटाई की और वो दोनों भाग गए। अच्छा? हाँ आंटी, पता है, वो फरिश्ता ही पिछले 6 साल से राशन पहुंचा रहा है और इतने पुण्य का काम तो कोई नेक इंसान ही कर सकता है। भाई, कोई घणा ही नेक दिल इंसान होगा जो इतना पुण्य का काम कर रहा। चल, इब तू नहा के कपड़े बदल ले, मैं तेरे लिए खाना ला रही। बेटी, तू रोटी खा के आराम कर, दिवाकर की खबर कल ली जागी। के जीने का सजाया जो ख्वाब है, जन्म जन्म का मैंने लगाया हिसाब है। तेरे साथ जीने का सजाया जो ख्वाब है, जन्म जन्म का मैंने लगाया हिसाब है। प्यार की किताब मेरी पढ़ कर देख ले। तुझे हर पल मैं पढ़ूं, तुझे प्यार करूं, तुझ पे मैं मरूं। हाँ, जान से भी ज्यादा तेरी फिक्र करूं। प्यार वाली डोर मैंने बांधी तेरे साथ जो, रब ने मिलाया है तेरा मेरा मेल जो। प्यार वाली डोर मैंने बांधी तेरे साथ जो, रब ने मिलाया है तेरा मेरा मेल जो। लगता है प्यारा मुझे अब तू तो सबसे। तुझे दिल में रख लूं, तुझे प्यार करूं, तुझ पे मैं मरूं। हाँ, जान से भी ज्यादा तेरी फिक्र करूं। तुझे प्यार करूं, तुझ पे मैं मरूं। हाँ, जान से भी ज्यादा तेरी फिक्र करूं। चल शंकर, घर तो आ लिया। चल भाई। अरे रसोई तो आगे दिखे। दीवार देवी, हिले मत, हिले मत बिल्कुल भी। माँ ने रोटी भी तो बनाई होगी, रोटी तो खा लूं। रोटी के लिए बर्तन भी लेने पड़ेंगे। ओए, ओ साली, साली, यहाँ आ। मैं रसोई के सारे बर्तनों तै हाथ जोड़ के प्रार्थना कर रहा, तुम आवाज ना करियो, ना तो मेरा बाप मेरी आवाज बंद कर देगा। मन्ने थारे तै पहले ही कहा था, तम आवाज ना करियो, पर तम अपनी हरकतों तै बाज नहीं आए। अरे शंकर, तू के कर रहा है यहाँ? माँ, भूख लग रही, रोटी दे दे। अरे क्या हो गया? जी कुछ नहीं, बिल्ली आ गई थी, उसे भगाऊं। अरे माँ, कहाँ रह गई? ला दे परांठे। ले खा ले, तड़की तड़क लिकड़ के चल्या जावे भूखे पेट, तेरा कुछ पता नहीं लगता। एक रोटी। तू तो बिल्ली कहती, यो तो बिलोटना। पिताजी नमस्ते, गुड मॉर्निंग। भाई वाह, रात के 1:30 बजे गुड मॉर्निंग। तन्ने पक्का दारू पी रखी। हाँ? क्या बात कर रहे पिताजी? मन्ने तो आज तक दारू देखी भी नहीं। अच्छा तो रुक, आज मैं तुझे दारू दिखाऊंगा। दिखा दे तो। अरे क्या हो गया? तेरे पिताजी की आवाज आ रही थी। माँ, आज मुझे पिताजी दारू दिखावे हैं, तो लेने जा रहे हैं। आजा, इब दिखाऊं तुझे दारू। तन्ने म्हारा नाश कर दिया। खबरदार, मेरे बालक का टुकड़ा खाना हराम कर दिया तमने। रात को तो रोटी खा लेण दो इसे। टुकड़ा हमने हराम कर रखा है इसका या इनने म्हारा? अरे इसे रोटी क्या, दारू भी दे दिया कर। बस, बहुत हो गया तुम्हारा ड्रामा। अब मुझे इस घर में नहीं रहना। मैं अपने बेटे शंकर को लेके इस गांव से दूर चली जाऊंगी। तन्ने कर दिया इसे ऐसा। तू इसे लाड कर, बस लाड कर। चाहे वो किसी की चोरी करे, चाहे वो किसी का डंगर खोले, चाहे वो सारा दिन शराब पीवे, बस तू इसे लाड कर। भाग ले बेटा शंकर, यहाँ तो छूट गया काम। मास्टरनी, गलती तै गिर गया, माफ करिए। अंकल जी, आप दुखी मत हो, सब ठीक हो जाएगा। बेटी, मैं अपने बेटे से जी भर के बात करना चाहूँ, लेकिन वो मुझे दुख ही दुख दे। अंकल जी, आप भगवान पे विश्वास रखो, एक दिन शंकर जरूर सुधरेगा। शंकर, शंकर, शंकर। हाँ मास्टरनी। शंकर, एक बात पूछूं? हाँ मास्टरनी, पूछ। तुम ऐसा काम क्यों करते हो जिससे तुम्हारे पिता को नीचा देखना पड़े और रोना पड़े? मैं अभी-अभी अंकल को नीचे रोता हुआ देख कर आई हूँ। मास्टरनी, कुछ दर्द ऐसे हों जो हम सह तो सकें, पर किसी तै कह नहीं सकते। मैं तुम्हें पसंद करती हूँ। मैं जानती हूँ तुम पिछले 6 सालों से स्कूल की सेवा कर रहे हो। क्या तुम्हें मैं पसंद हूँ? मास्टरनी, पसंद नापसंद का तो कोई सवाल ही नहीं उठता। मुझे पता, मैं चांद को चाह के भी नहीं छू सकता। नौकरी और बेरोजगारी नदी के वे दो किनारे हैं जो आपस में कभी नहीं मिल सकते। पर मैं तुमसे प्यार करने लगी हूँ, पसंद करती हूँ तुम्हें। पसंद तो मैं अपने पिताजी को भी था, और मेरे पिताजी मुझे प्यार भी बहुत करे थे, पर आज देख, उस पसंद, उस प्यार को बेरोजगारी ने खत्म कर दिया। शंकर, प्यार मरा नहीं करता, ना ही बदलता, हालात बदलते हैं। मास्टरनी, मुझे पढ़ाने की कोशिश ना करे, बच्चों को पढ़ा ले, मैं तेरे लायक नहीं हूँ। और सुन मास्टरनी, मैं औरत की कमाई पे जी नहीं सकता। तेरा रास्ता अलग और मेरा रास्ता अलग। माँ, माँ, अरे माँ। हाँ, के हो गया? क्यों रुक्के दे रखे तड़की तड़क? माँ, यू ले दूध की बाल्टी। मैं भैंसों को नुहा भी आया और सन्नी करके दूध भी काढ़ लाया। यो सपना है भरम। अरे, यो काम तो मैं कर लूंगी, तू क्यों परेशान हो रहा? ना माँ, आज तै घेर का सारा काम मैं ही करूँगा। बेटी, तू चल दी के स्कूल में? हाँ आंटी जी, पर। पर क्या? मुझे डर है कहीं आज फिर कोई स्कूल में ना आ जाए। बेटी, तू डरे ना, शंकर को ले जा अपने साथ स्कूल में। मैं जाऊं इसके साथ स्कूल? मैं नहीं जा रहा, मैं कोई बालक थोड़ी हूँ। बालक नहीं, म्हारा बाप बन जा। जब तेरे पिताजी कह रहे तो ले जा। अंबिका का इस गांव में है कौन म्हारे सिवाय? तुझे पता, कल अंबिका पे जानलेवा हमला हुआ। वो तो भला हो उस आदमी का, उनने आके बचा लिया। जो कल बचाण आया, वो फेर भी आ जाएगा, पर मैं नहीं जा रहा। बेटा, तुझे मेरी कसम है, तू चला जा। माँ, तू कसम वसम मत दिया कर। तू कह रही तो जा रहा, पर एक बार मैं लत्ते बदल आऊं। चल मास्टरनी। भागवान, आज तो भोलेनाथ म्हारे पे खुश हैं, नहीं तो शंकर में इतना बदलाव नहीं आवे था। रहण दो जी, रात तो तुम उसे चोर डकैत बताओ थे। अरे तू माँ है उसकी, अर मैं बाप, फिकर रहवे मुझे उसका। सीधे मुंह तो आप भी बात नहीं करते उससे। अच्छा चल छोड़, तू एक कप चाय ले आ। अभी लाई जी, अभी लाई। शंकर रुको, थोड़ा धीरे चलो, मुझसे इतनी तेज नहीं चला जाता। मेरे पैरों में मेहंदी तो लग नहीं रही, तुझे चलना हो चल, मैं तो ऐसे ही चलूंगा। शंकर प्लीज धीरे। तुझे प्यार करूं, तुझ पे मैं मरूं, हाँ, जान से भी ज्यादा तेरी फिक्र करूं। ओ मास्टरनी, आजा बुलेट पे छोड़ दूं। कमीने, मुझे तेरी बुलेट की जरूरत नहीं, मैं शंकर के साथ पैदल ही ठीक हूँ। शंकर ऐसा क्या माल पिया रहा जो उसके साथ पैदल चलने में मजा आ रहा, हमारे साथ बुलेट पे भी ना आ रहा? माल पिया रा तभी तो साथ चल रही। तू तो गंदी नाली का वो कीड़ा है बच्चू गंद में ही रहवे और गंद ही खावे, समझ गया? तू हमें गंदी नाली का कीड़ा बताओगी? तेरी इतनी हिम्मत? साले, तू मेरी खामोशी को मेरी कमजोरी समझ रहा? अगर या पैदल चल रही, आराम ते चल रही, तो तेरी क्यों जल रही? शंकर, या दुश्मनी तन्ने बहुत महंगी पड़ेगी। अरे दुश्मनी तो दुश्मनी हो, चाहे फिर वो महंगी हो या सस्ती हो। अरे मास्टरनी न्यू ही चलेगी, तेरे पे जो होता है वो कर लिए, तेरी खुली छूट है। पहले। मैं तेरे हूँ दिल में, तू मेरे दिल में रह ले। थी दुनिया भी सूनी तेरे मिलने से पहले। मैं तेरे दिल में, तू मेरे दिल में रह ले। तू कर ले ये यकीन, तेरे बिन जीना नहीं। होके तुमसे जुदा रह ना पाए कहीं। तुम्ही से मैंने प्यार किया है, तुम्ही पे एतबार किया है। तुम्ही से मैंने प्यार किया है, तुम्ही पे एतबार किया है। मेरे सनम, मैं हूँ तेरा ही साया। तुझको ही जान मैंने दिल में बसाया। मेरे सनम, मैं हूँ तेरा ही साया। तुझको ही जान मैंने दिल में बसाया। तू मेरा गीत है, मेरे मन का मीत है। तुझसे मेरे साजन, दिल की जोड़ी प्रीत है। तुम्ही से मैंने प्यार किया है, तुम्ही पे एतबार किया है। तुम्ही से मैंने प्यार किया है, तुम्ही पे एतबार किया है। ले मास्टरनी, आ गया तेरा स्कूल। तू बालकों को पढ़ा, मुझे कहीं काम है। शंकर, तुम मेरे पास यहीं रहो स्कूल में। मास्टरनी, तू टेंशन ना ले, मैं छुट्टी के टाइम लो आ लूंगा, और नहीं आया तो तू आराम तै घर चली जा। प्रधान जी, राम राम। आओ फौजी, राम राम, बैठो। कैसे आणा हुआ? प्रधान जी, दिवाकर सरेआम बदमाशी दिखा रहा। कल उनने स्कूल और मास्टरनी दोनों को जलाने की कोशिश करी। दिवाकर, ओ दिवाकर, यहाँ। जी भैया, आपने बुलाया? हाँ भाई, यो फौजी क्या कह रहा? हाँ जी, क्या कह रहा है फौजी? तू मंगला और मुंगला के हाथ तो मास्टरनी को जलावे था? अरे झूठ बोल रहे, मंगला तै पूछ लो। अच्छा, तेरे कहने का मतलब है फौजी झूठ बोल रहा, जबकि पूरा गांव जाने फौजी कदी झूठ नहीं बोलता। भाई फौजी, इसकी तरफ ते मैं माफी मांग रहा। प्रधान जी, क्या कर रहे हैं आप? आप हमारे प्रधान हैं। भाई फौजी, आज के बाद इसकी तरफ ते शिकायत नहीं मिलने की। अच्छा, राम राम प्रधान जी, मैं चलता हूँ। अच्छा। दिवाकर, थारे पे इतने भेड़ियों पे एक बकरी नी खाई गई। और सुन, फौजी अपने पैरों ते मेरे घर तो आ गया, अपने घर नहीं जाना चाहिए? मंगला, चल। बस सब ठीक चल रहा, तू बता। रुको ताऊ जी। हाँ बेटी। ताऊ जी, फौजी राजकुमार का घर किधर है? तेरे आगे चाचा राजकुमार ही बैठा। ताऊ जी, ये 2000 रुपए शंकर को दे दियो। काहे के हैं बेटी ये? ताऊ जी, आपके गांव के एक आदमी ने अब्बू से झोटा लिया था। अब्बू के इंतकाल के बाद वो आदमी रुपयों को नाट गया। शंकर ने झोटा बेच के रुपये हमें दे दिए थे, उसमें 2000 रुपये फालतू हैं। और बेटी, उस आदमी का क्या नाम है जिसे झोटा बेचा था तमने? ताऊ जी, उस आदमी का नाम तो दिलीप है। ताऊ जी, मैं चलती हूँ, मुझे होटल पहुँचना है। पिताजी के जाने के बाद मैं होटल में नौकरी करती हूँ। अच्छा बेटी, भगवान तुझे खुश रखे। दिलीप, तू इतना घटिया काम भी कर सके, ऐसा मन्ने सोचा नहीं था। चाचा, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, अर मैं वादा करूँ, आगे तै ऐसा ना होवे। देखा वा छोरी कुकर अपना घर चला रही। अगर मैं उसे बता देता कि तू ही दिलीप है, तो क्या इज्जत रह जाती तेरी? चाचा, मुझे माफ कर दे, और मैं सच में इस बात तै बहुत शर्मिंदा हूँ। अच्छा चल, तू खेत पे जा, मुझे कुछ जरूरी काम है। ठीक है। अरे दिलीप, आओ लाला जी। मुझे बिठा ले। बैठो। रुक, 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 रुक। बैठ लो। हाथ खींच, हाथ खींच भाई, हाथ खींच। आई, आई, आई। रुक जा। अरे 500 रुपए देता, जो सामान लेकर था दुकान पे तै? दे दूंगा लाला जी, दे दूंगा, यहीं हूँ गाम में ही। हैं, दे दूंगा। चल भाई। अरे ताऊ। ताऊ। हाँ रे फौजी। क्यों रे दिवाकर, मेरा रास्ता क्यों रोका? फौजी, यू गांव है, तेरा बॉर्डर ना। यहाँ सरकार भी हम, कानून भी हम। इस गांव में वही होगा जो हम चाहोगे। जो म्हारे खिलाफ जाओगा, उसने मरना पड़ेगा। इस देश को बाहर के दुश्मनों से इतना खतरा नहीं है जितना तेरे जैसे हैवानों से है, जो अपने फायदे के लिए देश की संस्कृति का नाश कर रहे और इंसानियत को शर्मसार कर रहे। अरे बैठे बैठे क्या कर रहे? पकड़ो फौजी ने। चले चल, पकड़ मुंगरा। दिवाकर, तेरे पाप का घड़ा भर गया और अब वो फूटने वाला है। चल भाई, उस्ताद को बुला के लेके आ रे। मंगला, इसे ठिकाने पर लिया। जी भाई। मैडम जी, मैडम जी। अरे मिर्गी, क्या हुआ? वो ताऊ। क्या हुआ अंकल को? वो दिवाकर अपनी गैल ताऊ को ठा के ले गया। क्या? उस्ताद, उस्ताद, शंकर उस्ताद, शंकर उस्ताद। कैसे बगम बग हो रहा? ताऊ। पिताजी, क्या हो गया पिताजी के? दिवाकर अपने बंदों के साथ ताऊ को उठा कर ले गए। अच्छा रे दिवाकर, आज मैं तुझे धरती में धंसा दूंगा। अरे, कहाँ है पिताजी? पता नहीं उस्ताद। शंकर, अंकल जी को कुछ नहीं होगा, तुम धीरज रखो और ये सोचो, दिवाकर अंकल को कहाँ लेकर गया होगा। मास्टरनी, तू घर जा और माँ को कुछ नहीं बताना। अरे मिर्गी मिर्ची, तम भी घर जाओ। नहीं उस्ताद, हम तमें छोड़ के नहीं जावे। मुसीबत में दोस्त को अकेला छोड़ दें, वो गद्दार नहीं हम। मास्टरनी, अब तू घर को जा जल्दी। ठीक है। मिर्गी और मिर्ची, तम इंगे देखो, मैं इंगे देखूं। ठीक है उस्ताद। ठीक है उस्ताद। फौजी, आ गया ठिकाने पे। मंगला, एक काम कर, मास्टरनी को भी ले ठा के। दोनों ने कट्ठे टपकावांगे। ठीक है। सुण, मुगरा का भी साथ लेता जाइए। ठीक है भाई। दिवाकर, तू यो ढेर गलत कर रहा। तू अपनी मौत को बुला रहा। शंकर को पता लगेगा, वो तुझे भागने का भी टाइम नहीं देने का। चल मास्टरनी, मेरा भी टाइम हो लिया पूरा। अरे पकड़, पकड़। छोड़, छोड़ कमीने, मुझे छोड़ दे, बचाओ, बचाओ मुझे, छोड़, छोड़ कमीने, छोड़ दे, छोड़ दे। काम सारा हो जाना चाहिए। दिलावर, दिलावर, कहाँ छुपा बैठा, बाहर निकल। अरे आजा शंकर, के बात होगी? दिलावर, तेरा भाई मेरे पिताजी को उठा कर ले गया। अगर मेरे पिताजी को कुछ हो गया तो ध्यान राखिए, जिंदा तेरा भाई भी नहीं बचे। शंकर, तू टेंशन ना लेवे, उसे मैं देखूंगा। चल भाई कलवे, चल गाड़ी निकाल। चल। छोड़ दे कमीने, छोड़ दे। चल तू आज। कुत्ते, छोड़ दे। ओ जी, शंकर तो आया ना, मास्टरनी आ ली। छोड़ दे कमीने, लड़की को भी उठवा लाया, नामर्द कहीं के। रुक जा फौजी, रुक जा, हमने दोनों ने कट्ठे मारूंगा। नू बता पहला कौन से ने मारूं? भाई जी। दिवाकर, आज मैं तेरा खून पी जाऊंगा। मन्ने तुझे नू कहा था, फौजी का काम तमाम कर दिए, तू यहाँ मर्द मिलाप की बाट देख रहा। प्रधान, तू इतना बड़ा कुत्ता है, यो गांव का कोई माणस नहीं जानता। तू कुत्ता बता रहा, मैं कुत्ता नहीं भेड़िया हूँ। जिसे नू पता मैं कुत्ता नहीं भेड़िया हूँ, वो आज तक जिंदा नहीं बचा। दिलावर, आज यो तेरे पाप की लंका भी जलेगी और तम भी जलोगे। म्हारी छोड़, अपनी सोच, शेर को ही छेड़ रहा। दिलावर, बस 2 मिनट मुझे छोड़ के देख, फिर पता लग जाएगा कौन कितना बड़ा शेर है। दिवाकर, चल पहले मास्टरनी को खत्म कर। आज मैं तुझे जान ते ही मार दूंगा, तेरा खेल ही खत्म कर दूंगा आज। साले, मन्ने तुझे पहले ही समझाया था, पर तू अपनी हरकतों ते बाज नहीं आया। जब गांव में रक्षक ही भक्षक हो जा, तो कोई खुश नहीं रह सकता। अरे शंकर, छोड़, अरे छोड़ ले शंकर। अरे शंकर, छोड़। कुत्ता, आज मैं तुम्हें दोनों को ही जान ते मार दूंगा। लाला जी मेरे। शंकर, छोड़ दे बस इन्हें, नहीं तो ये मर जाएंगे। नहीं पिताजी, आज मैं इन्हें खत्म ही करूंगा। शंकर, अंकल ठीक कह रहे, इन्हें सजा कानून देगा। शंकर बेटा, मैं तुझे कितना गलत समझूं था, लेकिन आज तन्ने बहुत बढ़िया काम करा। हाँ अंकल जी, शंकर आप सबकी नज़रों में बुरा बनकर स्कूल को चला रहा है और असहायों की मदद कर रहा है। मैंने खुद अपनी आंखों से देखा है और रोशनी पिछले 6 सालों से देख रही है। शंकर बेटे, हम चाहे कितना गलत समझे थे, हमें माफ कर दिए। हाँ। लाला जी, माफी की कोई बात नहीं। फौजी, इब तो दिलावर भी जेल चला जाएगा। क्यों ना गांव का प्रधान हम शंकर को ही बना दें? जैसी थारी मर्जी लाला जी। और फौजी, मिर्च और मिर्गी नू कहते हैं, या मास्टरनी शंकर से प्यार करे, लगे हाथ इनका ब्याह भी करवा दो। हाँ। जैसी थारी मर्जी लाला जी। अरे, तम क्यों रोन लगे? लाला जी, रो ना रहे हम, ये खुशी के आंसू। फौजी, माहौल बढ़िया हो गया। क्यों नहीं लाला जी? शंकर, मौल की बहू फ्री में मिल रही है, क्या इरादा है? रे उस्ताद, बारात में तो हम भी चलेंगे। तुझे प्यार